संगवारी मन, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू और वीडियो लाइक कर दू। तो संगवारी हो, मैं कल लाइव नहीं आ रहे हूँ तो आज आहूँ लाइव। 12 बजे के आने वाली रहे हूँ, लेकिन मैं वीडियो शूट करत रहे हूँ कुछ, जेला मैं कल पोस्ट करहूँ तो आप मन ह देख लू ओला। तो ओकर कारण से थोड़ा सा लेट हो गया हूँ आज लाइव में। तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो लाइव वीडियो में। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, आज गलत टाइमिंग में आ गया हूँ लाइव। कौशल्या पटेल, हाय हेलो, का करत हो? सब बढ़िया आप मन ह? और जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। जय श्री राम दीदी, जय श्री राम भाई राजेश कुमार सिन्हा, जय श्री राम। हाँ, सब बढ़िया। कल कैसे लाइव नहीं आए हस? हाँ, कल ना लाइव आहूँ ऐसे करके, कल तो खुद मैं 12 बजे नहाया हूँ, खाना वाना खात ले लेट हो गए, 12:30 बज गए। और मोर एक झन सहेली के कॉलेज के रे, ओकर फोन आ गई से बहुत टाइम बाद, तो ओखर से बात करे लग गए, फिर लेट हो गए, तब नहीं आ रही हूँ लाइव। अउ आप मन के तरफ मौसम कैसे, बताओ संगवारी हो। संगवारी हो, आजो ना 12 बजे आए होते मैं लाइव, काबर कि 11:30 बजे नहा डल रहे हूँ, तो थोड़ा से वीडियो बनात रहे हूँ, व्लॉग वीडियो शूट करत रहे हूँ, ओकर कारण से मैं हा नहीं आ पाए हूँ, लेट हो गया लाइव आए हूँ। लेकिन ना अब से ना कोशिश करूँ कि 12 बजे ही आ सकूँ ऐसे करके। हाँ, वो थोड़ा सा बिजी रहे ना, ओकर कारण से नहीं आ हूँ। तुलेश वर्मा, हाय भाई, का करत हस? सब बढ़िया। आज क्या सब्जी खाई हो? मैं हा का सब्जी खाऊँ आज, का सब्जी भुला गए हूँ। हाँ, आलू चटनी है संगवारी हो। बारिश होत हे, अच्छा। ते कतना टाइम आबे लाइव तुलेश वर्मा भाई? आपका घर बहुत अच्छा है। Thank you so much. Vlog देखे, मतलब आप मन हा कौन कौन व्लॉग देखे, कमेंट करके बताओ। आप मोर होम टूर ला दिखाए हूँ ओला। और जल्दी जुड़ो संगवारी हो लाइव वीडियो में आप मन हा। बहुत बहुत धन्यवाद। अरुण, हेलो। तेंदुलकर, हाय हेलो, का करत हो आप मन हा, कहाँ से हो? संगवारी, कौन कौन मोर होम टूर ला देखे हो, कमेंट करके बताओ। देखथो ना वीडियो तो आप मन कमेंट करे करो संगवारी हो। नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दू और वीडियो लाइक कर दू आप मन हा। अउ कहाँ कहाँ से जुड़े हो संगवारी मन, तेला बताओ संगवारी हो। मौसम कैसे आप मन साइड के? कहाँ से हो? छत्तीसगढ़ से, रायपुर जिला के हरों बहन मैं हा। भाई हरस यार बहन करके बोलत रहे। अरुण, आप मन कहाँ से हो? तुलेश वर्मा, आया था लाइव। अच्छा, कितना टाइम आए थे भाई? मैं तो सुबह करना 12 बजे, मतलब बहुत लेट से फ्री होथों, काबर के मगर दुकान उकान खोलथे ना, तो लेट हो जाथे काम वाम करत ले। आज नहीं खोले, फिर भी थोड़ा बिजी रहे ओकर कारण से। तो संगवारी हो, नवा संगवारी मन जुड़े हो ते मन चैनल जरूर से सब्सक्राइब कर दू, सपोर्ट करो, है ना। और वीडियो ला आप मन ह लाइक कर दू। नमस्कार पायल जी, नमस्कार सुनील सिन्हा, हाय हेलो, का करत हो आप मन? सब बढ़िया? कहाँ कहाँ जुड़े संगवारी हो, कमेंट करके बताओ सब झन हा, कहाँ कहाँ से हो तेला। मैं डोंगरगढ़ से हूँ। हाँ, आप मन एक बार बता रहे शायद। दुर्गेश साहू, हाय हेलो, मैंने देखा। हाँ, कमेंट आ रही ना शायद, कमेंट ला ढंग से देखे नहीं हो, लेकिन आ रही शायद। संगवारी हो, वीडियो देखना तो आप मन लाइक करे करो और जो है कमेंट करे करो, है ना, तब पता चलता कि आप मन वीडियो देख रहे इसे करके। तो व्लॉग वीडियो ला। राखी सिंह, हाय सिस, हाय बहन, हाय, का करत हस, कहाँ से हस? सीजी सिंगर किशन, हाय, क्या कर रही हो? हाय भाई, जय जोहार। हम बताए थे कहाँ से हैं करके। अच्छा हाँ, आप मन तो बता डले हो, thank you. Please Satbir Singh, का बोलत हस भाई? तो संगवारी हो, अभी 144 झन जुड़ गए, इसके कन गायब हो गए। संगवारी, आप मन लाइव वीडियो में बने रहो और नवा संगवारी मन ह, जे मन ह सब्सक्राइब नहीं करो, मन सब्सक्राइब जरूर से कर लो संगवारी, सपोर्ट करो, है ना। मैं झारखंड से हूँ। अच्छा, जय जोहार, जय जोहार भाई। हर हर महादेव। वाणी की दुनिया, हाय बहन, हेलो संगवारी हो, नवा संगवारी जे मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ते मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब करो, अपन सपोर्ट करो संगवारी हो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। तो चैनल ला जरूर से आप मन सब्सक्राइब कर दू और वीडियो ला आप मन ह लाइक कर दू संगवारी हो। तुलसी मानपुरे, अच्छा, मनपुरे की मानपुरे। नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तुलसी, रायपुर छत्तीसगढ़ से। अच्छा, रायपुर के कौन सी जगह से आप मन ह? क्या हाल है? सब बढ़िया। आप मन कैसे? तोर तबीयत अभी तक ठीक नहीं होए का? हाँ, सर्दी बहुत लेट से ही छोड़थे ना, हल्का हल्का हावे सर्दी। अउ आप मन साइड बारिश वारिश होत कि नहीं होत संगवारी हो? अउ मोर व्लॉग वीडियो जरूर से देखू संगवारी हो, मैं होम टूर व्लॉग बनाए ना, जे मन नहीं देखे ते मन ह देखू, है ना। और बताओ संगवारी हो, फालतू कमेंट मत करो कोई भी है, ठीक है। नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू और वीडियो ला अपन लाइक कर दू और जो है अपन संगवारी हो बने रहो लाइव वीडियो में आखिरी तक देखू, है ना। कहाँ कहाँ जुड़े संगवारी मन ते मन कमेंट करके बताओ संगवारी हो। और जे मन ह मोर व्लॉग वीडियो देखे हो आज होम टूर के लाने तेला, त कमेंट करके बताओ संगवारी कौन कौन देखे हो तेला। कुछ बता ना बहन, का बता भाई, ते व्लॉग कब डालबे तेला बता। मस्त लगथे तोर वीडियो मन देखथो मैं ह। व्लॉग कब डालत हस ते ह? अउ कतना टाइम लाइव आबे तहू ल बता। सब ठीक, अच्छा। काजल सीजी व्लॉग्स, हाय दीदी, हाय बहन, का करत हस? सब बढ़िया। लाइव कतना देर आबे ते ह? नवा संगवारी मन चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लू संगवारी, और वीडियो सब झन लाइक कर दू। देखथो लेकिन लाइक नहीं करो तो आप मन लाइक कर दू वीडियो ला, और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो, सपोर्ट करो, है ना, चैनल ला सब्सक्राइब करो। हाय दीदी, हाय बहन, अउ बता कहाँ से हो जी? मैं ह रायपुर जिला के, मतलब रायपुर जिला है, अरे संगवारी हो, रायपुर तरफ से, मोर गांव चंपारण। पूरा नहीं बना है बहन। अच्छा, 1 बजे आहूँ सोचत हूँ दीदी। अच्छा, आबे बहन, बिल्कुल मैं जुड़ूँ तो लाइव वीडियो में। अउ बता हेमंत कुमार भाई, का करत हस? व्लॉग देखे अच्छा था। अच्छा, thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, सब झन मोर होम टूर वीडियो देखू, बनाए हूँ मैं ह अपन होम टूर के व्लॉग। मोर कमेंट आ रहिस ना, डिम्पल बहन कमेंट करिस हे, कल पूछत भी रहिस हे लाइव कतना टाइम आवे इसे करके, तो 12 बजे आऊँ इसे करके बोले हूँ, लेकिन लेट हो गया थोड़ा सा। अभी तबीयत ठीक नहीं हुई क्या? हाँ, तबीयत ठीक है भी, लेकिन हल्का से ऐसने सर्दी हल्का हल्का। हाय, हेलो आदित्य, हेलो मैम जी, हाय भाई, हेलो। दुकान आ जाता हूँ सुबह से बहन, तो दुकान के बनाए कर ना भाई वीडियो, दुकान में रहथस ना, तो का का करथस तेखर। लेकिन हाँ, वही तो रोज रोज कोई काम ला करबे त का वीडियो बनाते समझ में नहीं आए ना। मोला खुद घर में रहथों त डेली, तोला भले बोलत हो, लेकिन मोला खुद डेली व्लॉग बनाए बर बोलथे, संगवारी मन कमेंट करथे, लेकिन रोज रोज के वही वही का बनाओ तैसे लगथे। प्लीज, वीडियो अच्छा था आपका, thank you so much. लेकिन मोला अच्छा नहीं लगिस, फिर भी मोर पास वीडियो नहीं रहिस हे, तेकर कारण से मजबूरी में डाले हावो। संगवारी भी मोर शॉर्ट वीडियो में ज़्यादा व्यू ही नहीं आथे। अभी बीच में अच्छा खासा व्यू आत रहिस मस्त, अब अभी व्यू नहीं आथे, पता नहीं का हो गए थे मोर शॉर्ट वीडियो ला। क्या हो कर रही हो? कुछ नहीं, बस आप मन से बातचीत करे बर लाइव आए हूँ। भागवत यादव, हाय हेलो, आपसे बात करना है। हाँ बता ना भाई, बातें करे बर लाइव आ हूँ। नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। कमलेश साहू, आप कहाँ से हो? मैं हाँ रायपुर जिला के ही गांव से हूँ संगवारी हो। नहीं बहन, दुकान का वीडियो नहीं डाल सकता। अच्छा, तोर खुद के दुकान है कि काम करथस भाई वहाँ? आदित्य विश, आप अच्छे हो, खूबसूरत। Thank you भाई, सो मच, धन्यवाद। लोकेश्वर वर्मा भाई, का बोलना है, बोल सकथस कमेंट में। हरीश कुमार पाटिल हरे। हेलो, हाँ, हाय, कहाँ से हो आप मन ह? आप कहाँ से हो? रायपुर जिला में संगवारी मोर गाँव। अउ बताओ संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से हो, कमेंट करके बताओ। मौसम कइसे आप मन साइड, बारिश वारिश होत कि नहीं होत हे? खुद का, हाँ, लगत रहिस खुद के ही ऐसे करके। विनोद कुमार, हाय, हेलो। महासमुंद जिला, अच्छा। आएगा व्यू अच्छे से, अच्छा रील्स बनाया करो। हव, बीच में अच्छा खासा बनात रहे, लेकिन अभी थोड़ा बनात नहीं रहे हूँ, लेकिन कल शाम के बना रहे। मौसम के कारण बनाए के मन नहीं करे, अच्छा से नहीं आए video. I like you the, thank you भाई। बिलासपुर से हूँ। अच्छा, हेमंत कुमार भाई, तो जो भी बोलना है कमेंट में बोल सकथस, ठीक है। नंबर वंबर दो, ऐसे करके बार बार कमेंट मत कर। जो भी बोलना है कमेंट में बोल सकथस, काबर कि बातें करे बर आप मन से लाइव आया है ना, तो जो भी बातचीत करना है कमेंट में करके बोल सकथो आप मन ह। का करत, का बोलत हस परमा कुर्रे, का बोलत हो आप मन, समझ में नहीं आत। Thank you जी, आप कहाँ से हो? मैं रायपुर जिला से। मैं भी, का मैं भी बोलत हस संगवारी, अच्छा से बोलो। विनोद कुमार, हाय, हेलो। संगवारी हो, मोर व्लॉग वीडियो डालेन तेला देखो आप मन ह। होम टूर वीडियो बहुत ज़्यादा अच्छा लगिस dear, thank you so much दीदी, बहुत बहुत धन्यवाद। का करत हो आप मन, लाइव कतना टाइम आहू? भाई, जो भी कमेंट करना, जो भी तुमन ला सवाल करना है, ओला, जो भी आप मन ला सवाल करना है, तेला कमेंट में करके पूछ सकते हो भाई। बार बार वैसने कमेंट मत करो, ठीक है? अउ दीदी, खाना पीना होगे, सब बढ़िया? व्लॉग नहीं डाले हस, शायद देखे नहीं हो आज आप मन के व्लॉग ला। जीजू का करत, काम में गे हे? आ गिस होही ना, 1 बजे थे तो। तबीयत ठीक नहीं है, सो हम। अच्छा, कैसे लगत दी, बुखार उखार है? दवाई खा लेबे दी, मस्त तबीयत ठीक हो जाही। अउ बाबा, अउ बता संगवारी हो। हाँ, नहीं डाले हैं, ये गे रिहिस फिर भी वापस आ गे। अच्छा, का सब्जी बनात रही? खाना वाना खास कि नहीं खास? का बोलत हस भाई आदित्य, समझ में नहीं आथे। रवि कुमार, हर हर महादेव, हर हर महादेव। दी, ते कितना टाइम लाइव आबे, आबे कि नहीं आज? तबीयत ठीक है त, मतलब तबीयत खराब है त लाइव आबे कि नहीं आज? मैं उबाले आलू बना हूँ। हाँ, खा डरे हूँ ते। हमरो यहाँ उबले आलू हरे, मतलब चटनी बनाए हैं आलू के। कई दिन दी तोर व्लॉग ला देखथन त कई दिन हमर घर के सब्जी एकदम सेम सेम बने रथे। मतलब व्लॉग ला डालथस ते दिन हमर घर वैसने बने रथे, ओकर से पहली दिन आप मन के घर बने रथे। और जे दिन व्लॉग ला डालथस ना कि ये सब्जी बनाथे से करके, ओ दिन हमर घर बने रथे। कई ठो वीडियो में नोटिस करे मैं। Nice pick, thank you. देखो बहन, अभी तो लेटे हूँ। अच्छा, तबीयत ठीक होही तब आबे दी लाइव। दी, आज मैं है ना थोड़ा लेट से आऊँ ना लाइव, तो ज़्यादा झन जुड़त नहीं। काबर 12 बजे आथों ना, तब संगवारी मन जुड़थे। काबर 12 बजे आत रहे हूँ, आज लेट हो गया, कल नहीं आ रहे हूँ कुछ कारण से। आओ, कल भी सेम रहिस हे, हाँ। अउ बताओ फिर, खुश रहने का मतलब ये नहीं कि सब कुछ ठीक है, इसका मतलब ये है कि अपने आप के दुखों से ऊपर उठकर जीना सीख लिया है। हाँ, सही बात है, एकदम सही बोले आप मन सुनील सिंह जी। हाँ, कल मैं देखे रहे हूँ। अच्छा, बहुत बहुत सुंदर आवाज़ बहन, thank you so much भाई, बहुत बहुत धन्यवाद। आदित्य, आप कैसे हो जी? मैं मस्त हूँ, आप मन कैसे हो संगवारी हो? का कमेंट करत हस भाई हेमंत? रविराज, कहाँ से हो? मैं रायपुर जिला में पड़थे संगवारी, मोर गाँव हा। Nice face, thank you so much। और नवा संगवारी मन कमेंट करके बताओ संगवारी, आप मन कहाँ से हो तेला। संगवारी हो, कई झन मन जुड़थे अतका झन हा, लेकिन कमेंट बहुत कम झन के आथे, समझ में भी नहीं आए कौन कौन जुड़े थे, पता नहीं चले। तो आप मन कमेंट करके बताया करो कौन कौन जुड़े हो तेला, है ना। देखो संगवारी, अभी 42 झन जुड़े, लेकिन कमेंट दो चार झन के ही बस आथे। तो आप मन ह कमेंट करके बताया करो कौन कौन जुड़े हो, कहाँ से हो ते मन ला, ताकि मोला भी पता चले कि कहाँ कहाँ से आप मन मोला देखत हो ते ह। आप कितना पढ़ाई किए हो करके बोलत हो आप मन, मोर ग्रेजुएशन कंप्लीट हो गई मोर। मध्य प्रदेश से, अच्छा। हव, इतना झन जुड़े होथे पर बात नहीं करे। हव दी, सही बात है। अब मैं तो कभी कभार ऐसे होथे, जुड़थों लाइव वीडियो में, अउ खाना ना खा देथों ना, तब भी बात नहीं करों। अउ वो दिन आप मन के लाइव वीडियो में जुड़े तो मोर भाई आ गए ना, तो दुकान जात रहिसे, तो मैं बता भी नहीं पाहूँ कि मैं हाँ, दीदी जात रहिसे करके, अउ सीधा हट गे रहे हूँ। अउ बाद में ओकर बाद देखे हूँ आप मन के लाइव वीडियो ला, तब बताए नहीं दी, मन ह जुड़थे लेकिन कमेंट में बताए नहीं कहाँ से, नहीं से करके कमेंट नहीं करे। देखथे बस संगवारी मन ह कमेंट करना चाहिए ना, ताकि तबे तो हमन ला पता चले कि कहाँ से देखत हे तेहा। गरियाबंद से रवि कुमार, अच्छा, रायपुर। आदित्य, thank you, welcome. अउ बता संगवारी हो, बाद में दी मैं हा ना अइसने काकरो लाइव में जुड़े रथों ना, त खाना ना खात रथों ना, तभे बस नहीं कर पाऊँ कमेंट। ओ दिन तो सीजी व्लॉग रूपा दीदी में व्लॉग में जुड़े रहे ना मैं हा, त खाना खात खात पूरा ना, दीदी बार बार सवाल पूछत रहा, मैं जवाब देते रहा, ऐसे लेफ्ट हाथ में टाइपिंग करत रहा ना, बनत भी नहीं रिसे बे। तो ओकर कारण से ना कुछ खाना वाना खात रहूँ, तभू मैं मोबाइल देखत देखत ही खात हूँ, या फिर आप मन के काकरो भी व्लॉग देखत रहूँ या फिर काकरो भी लाइव वीडियो में जुड़े रहत हूँ, तब कमेंट करत बने नहीं, तो जुड़े बस रहत हूँ, कई बार कमेंट नहीं करूँ, मैं खाना ना खात रहत हूँ त। अउ 11 बजे, 11:30 बजे ही खाना खात हूँ मैं सुबह करके। तो आपके पीछे कौन है? मोर माँ बैठे है, दिखत है। कैलेंडर देखत माँ हा। वो हा का बोलथे, कमरछठ ल जानथो नहीं, लेडीज मन के कमरछठ कब पड़त हे, इसे के कोहा हल षष्ठी कब हे के कोहा कैलेंडर दिखत हे। माँ हरे संगवारी हो। काजल पांडे, हाय, हेलो। तुलेश वर्मा, काम से चला गया था बहन। हाँ भाई, कोई बात नहीं, काम भी बहुत ज़्यादा जरूरी है। अब बता बहन, कुछ बता ना भाई, लाइव आबे त जुड़हूँ भाई मैं हा। मोर साथ भी अइसने होथे, काम करत करत ज़्यादा देखथव मैं। हाँ, सही बात है, मैं भी वैसनेच करथव, काम वाम करत ना तो देखथव। अउ सुबह कन खाना खात खात ज़्यादा देखथव आप मन के भी व्लॉग ला, फिर भी ना बाद में कमेंट करथव मैं हा। अउ कभी कभार नहीं कर पाऊँ, अचानक से ना नहीं कर पाऊँ, खाना खात खात देखथव, तब खाना खात खात ही ज़्यादा देखात। क्या सब्जी है? हमारे यहाँ बने हैं आलू की चटनी। हाँ माँ, कमरछठ कब हे तेला देख के बता, कहा दीदी है। तो वीडियो देखा दो नहीं, रानी दीदी क्या जान जानी सीजी व्लॉग की गई वही। हाँ, तोर वीडियो दिखात हूँ दी माँ ला मैं हा, तोर जीजू ला देखथे हा, एकदम सुंदर के तोर तारीफ करथे। रील्स अभी देखाथों, इंस्टा देखत रहिथों ना, त माल दिखाथों, देखथे, जब मोबाइल चलाथों, त देखाते रहिथों काकरो काकरो ब्लॉग ला। कभी भी काकरो भी ब्लॉग देखत रहूँ ना, त। कोन गाँव में रहिथस नोनी? मैं हा रायपुर जिला के ही गाँव में रहिथों संगवारी हो। आप मन के गाँव में पानी गिरत हे कि नहीं बहन? पानी आज तो नहीं गिरे हेबे, अउ कल भी सुबह से हल्का से गिरिस, ओकर बाद कल तो थोड़ा बहुत धूप रहिस हेबे, अउ ओकर बाद तो धूपेच नहीं हे, बहुत दिन होगे, 2-3 हफ्ता होगे धूपे नहीं होत हे। खुद की तरक्की में इतना वक्त लगा दो कि किसी दूसरे की बुराई करने का वक्त न मिले। हाँ, सही बात है, करना नहीं चाहिए काकरो भी बुराई। अउ सीजी ब्लॉग रूपा दी, आप मन कतना टाइम लाइव आते बता। सही बात है संगवारी हो, सबसे बड़े पाप ना, मैं रामायण में सुने हवों, काकरो बुराई करना, काकरो चुगली करना होथे सबसे बड़े पाप, है ना। तो एक बार नहीं, कई बार सुने हों मैं रामायण में कि चुगली करना सबसे बड़े पाप है। त कुछ भी करो, लेकिन काकरो चुगली बस कभी मत करो, है ना, पीठ पीछे काकरो बुराई मत करो। इसे कर, कहाँ से हो? बताए थों संगवारी हो, आप मन ला बार बार बता डले हंव। रायपुर जिला में ही आथे मोर गांव हा। कितना पढ़ते हो? मोर ग्रेजुएशन कंप्लीट हो गए, फिलहाल अभी कुछ नहीं करत हों। नवा संगवारी मन जुड़े ते मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और वीडियो लाइक करू, सपोर्ट करू संगवारी हो। हमर यहाँ भी माँ देखथे, मैं सब्सक्राइब कर देथंव तो वो यूट्यूब में जाथे और हमर मन के वीडियो ला देखथे। अच्छा, हाँ, हमरो यहाँ में दिखा रहिथे, माँ ला शाम के आथे ना, दुकान जा रहिथे, फिर खाली पीली रहिथे ना एक आध बार, त मैं देखत रहिथों ना, त माँ ला दिखाथों आप मन के ब्लॉग ला। मैं ब्लॉग वगैरह देख, ज़्यादातर मैं, हाँ, बताथों ना कि छोटे छोटे यूट्यूबर मन के, दीदी सेम ना, तोर सोच और मोर सोच एकदम सेम है यूट्यूब के मामला में कविता। मैं भी ना एकदम छोटे छोटे यूट्यूबर मन के वीडियो देखथों, बड़े यूट्यूबर मन के बहुत कम देखथों, बहुत कम, 5% देखथों, 5 या 10%। फिर ना पूरा जतना छोटे, और मोर मोबाइल है ना, ऐसे हो गए, यूट्यूब जब भी खोलहूँ ना, तो नया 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 छोटे छोटे यूट्यूबर मन आथे, काबर बड़े यूट्यूबर मन के मैं ज़्यादा देखों नहीं, तो मतलब सब्सक्राइब भी करथों, सपोर्ट भी करथों छोटे यूट्यूबर मन के ला, तो ओखर मन के हा मतलब ज़्यादा आथे मोर यूट्यूब में छोटे यूट्यूबर मन के ही वीडियो हा। हमर यहाँ भी माँ देखथे और कम। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। संतोष निषाद, आप मन कहाँ से हो? रक्षाबंधन 19 के रक्षाबंधन है। हाँ। 19 तारीख के कहाँ रक्षाबंधन? लिखाथे वो। देखा। मंगलवार के हर कर। 15 अगस्त है रे। 15 तारीख के 15 अगस्त होथे। अउ सोमवार के का हरे? रक्षाबंधन लिखाए रिया। अउ ओखर बाद वाले सोमवार के कृष्ण जन्माष्टमी, हल षष्ठी कहाँ है? एक दिन के आड़ में तो एमे होही दे। एमे होही दे। शनिवार पड़त का ना? के दिन के आड़ में होथे? एक दिन के। हाँ, तो शनिवार पड़ही। का पता, एमे दिखात नहीं है। राखी का पहली मनाथे। समझ नहीं आया। अभी तो माँ घर आ गए है, तो मोला बोलथे कि रोज वीडियो डाले कर, मैं वीडियो में देखथंव करके। अच्छा, करेली, अच्छा, करेली से आप मन ह कुरुद के पास। अच्छा, यही पास से, ज़्यादा दूर तो है नहीं है कुरुद हा। का सब्जी खाए हस बहन? मैं खाए हंव दीदी आलू चटनी। आप मन का सब्जी खाओ? संगवारी हो, वीडियो लाइक कर दू आप मन हा, चैनल म नवा संगवारी जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू और सपोर्ट करो संगवारी हो। सीजी ब्लॉग रूपा दीदी भी सपोर्ट करो, जान जानी दीदी भी सपोर्ट करो, तुलेश वर्मा भी सपोर्ट करो, सब ला छोटे छोटे यूट्यूबर मन ला अपन सपोर्ट करे करो संगवारी। वीडियो देख कर हमन भी बहुत ज़्यादा मेहनत करथन अउ वीडियो बनाथन, है ना, तो सपोर्ट करे करो आप मन हा। शायद 24 को है ना कमरछठ। हाँ, दिखा ना। 21, 22, 23, 24, एमे तो कुछ नहीं लिखा रहे 24 तारीख के में। का कैलेंडर ला है दी? हाँ दी, पता नहीं, समझ में नहीं आते। नहीं लिखा है। बोले तो मुँह समझ नहीं। उल तो यहू देखा, माँ भी लिखा नहीं कैलेंडर में। हल षष्ठी खा। हेलो राजा साहू, हेलो भाई, कहाँ से हस? हाय रूपा दी, आप मन का सब्जी खा? हमर घर लौकी बनाए हव बहन। अच्छा, लौकी हमरो घर रखा है, लेकिन बनाए नहीं है। अउ बताओ संगवारी हो। मोर होम टूर ला जरूर से देखू, व्लॉग डाले हूँ तेला आप मन हा। अउ दी आप मन के वॉच टाइम कतना है रूपा दी? अउ जान जानी दी आप मन के वॉच टाइम बढ़िस कि नहीं बढ़िस थोड़ा बहुत? 24 को बोलत रहिस भाभी ह। अच्छा, हाँ, 24 के होही त। आप मन के वॉच टाइम थोड़ा बहुत बढ़िस कि नहीं बढ़िस हे? अउ दी मोला ये समझ में नहीं आथे बे, मैं YT studio में जात हूँ ना, तो 4000 रथे है ना, 4000 घंटा इसे करके कंप्लीट करना। तो मैं एक बार ना एक जगह देखे ना तो 3000 लिखा है ना, अब एक जगह देखे हूँ, नीचे में देखे हूँ तो 4000 इसे कर, नहीं, ऊपर में 4000 लिखा है शायद, नीचे में 3000 लिखा है। तो मोला समझ में नहीं आया, तो ये 4000 घंटा है कि, अउ एक ठो वीडियो देखे रहे मैं यूट्यूब में कि अपडेट आए के बाद 3000 घंटा कंप्लीट करे पड़ी, 4000 की जरूरत नहीं इसे करके, तो मैं उही में कंफ्यूज हूँ। बताओ ना आप मन ह, अगर जानत हो तो। मिसाल कायम करने के लिए अपना रास्ता स्वयं बनाना होता है। हाँ, सही बात है, मेहनत करबे तब फल मिलथे, है ना? तो पहली मेहनत करो, ओकर बाद फल की चिंता मत करो। पुराना डायलॉग है, पुराना जो है लाइन है, तो सही बात है वह। डेली वीडियो डालना, हाँ दी, कोशिश करूँ डेली वीडियो डाले के। वो आज तो मैं हाँ एक ठो वीडियो बना हूँ, देखो आप मन, हाँ, ओकर कारण से ही मोर लेट होइसे। मैं ना 11:30 बजे नहा खा डरे रहे हूँ, फिर ना 12 बजे लाइव आऊँ इसे करके सोचत रहे, लेकिन मोला पता रहिसे 12 बजे नहीं आऊँ इसे करके। तो मैं हाँ वीडियो बनात रहे हूँ एक ठोक, तो कल डालूँ ना तब देखो आप मन ह। मोर पास कोई कंटेंट नहीं रहिसे अभी वीडियो बनाए के। अउ मोला बहुत झन संगवारी मन बहुत पहली कमेंट करिसे कि होम टूर डालबे, मतलब बनाबे इसे करके। अउ परसों नरसों एक झन बहन डिम्पल ह ना कमेंट करिसे कि दी होम टूर बनाए इसे करके, तो ओकर कारण से मैं होम टूर बनाए रहे हूँ, मतलब बनाए हूँ कल। अउ वहू ना दी मैं हाँ 4 बजे वीडियो बनाए हूँ, वो 4 बजे पूरा चोरो बोरो पड़े घर के काम वाम छोड़ के, बाद में टाइम नहीं मिलिस इसे करके। अउ ओकर बाद ना आज कोई कंटेंट ही नहीं मिलत रहिसे बे, तहान मैं ह बनाए हूँ, देखूँ, अभी नहीं बताऊँ, आप मन व्लॉग में खुद देख लो, काली 9 बजे डालहूँ त 9 बजे ही मैं ह व्लॉग वीडियो डालत जाहूँ अब डेली। तो तोर वॉच टाइम कतना है बहन? मोरा भाई कुछ कम 1000 रहिसे बे, 900 कतना रहिसे बे, है ना, 1000 हो गिसे मोर वॉच टाइम ह। फिलहाल अभी नहीं पता, बहुत कम है। आप मन के कतना है भाई? तुलेश वर्मा, वॉच टाइम कतना है तोर हा? एकदम कम है संगवारी, का मैं वीडियो नहीं डालत रहे हूँ, अब कोशिश करूँ डेली डेली डाले के, वैसने बोलथो लेकिन हो नहीं पाए। मोर तो उतना ही है बहन, और कम हो गए पहले से। अच्छा वीडियो डालबे ना दी तो ते भी डाले कर, लेकिन उहे समझ में नहीं आया। डालबे डालबे इसे करके बोलना आसान है, लेकिन बनाना बहुत ज़्यादा मुश्किल होथे। और वही चीज समझ में नहीं आया। घरे में रहबे तो कहीं बाहर बाहर जात रहबे ना, चोरो बोरो, हाँ चोरो बोरो। कहीं बाहर बाहर जात रहबे ना, तब वीडियो डालबे तो समझ में आथे। हमन मन जैसे जेमन घरे में घुसे रहते, तेमन का वीडियो बनाने छड़क के लगथे। लेकिन दी ते है ना, अब मैं भी सोचत हूँ मॉर्निंग रूटीन के अलग वीडियो बनाबे, अउ शाम के अउ अलग का का करथस ते मन ला बनाबे, इसने कुछ कुछ सोच सोच के वीडियो चालू कर दे कर, ओकर बाद ना कंटेंट खुद ब खुद बन जथे, है ना। तो अब मैं भी वैसने कोशिश करूँ बनाए के। हाँ, अपने लक्ष्य के लिए जोशीले और जुनूनी बनिए, विश्वास रखिए, परिश्रम का फल सफलता ही है। और सही बात है, बिल्कुल एकदम मानथों मैं भी ये चीज ला। कौन गांव से हो? मैं हाँ रायपुर जिला में ही पड़थे संगवारी, मोर गांव हा। रोज की वॉच कम हो जाथे बहन। हाँ, सही बात है। पहली दी तोर शॉर्ट वीडियो मोला लगत रहिस तोर चैनल मोनेटाइज हो गई इसे करके, काबर बता, तोर शॉर्ट वीडियो देखे रहे ना मैं, हाँ, पुराना पुराना शॉर्ट मन अतना कई ठो का, एक ठो का तो कुछ कम मिलियन गे ना शायद, मिलियन नहीं गे कुछ, मतलब 4 लाख या कतना देखे रहे मैं, हाँ, एक बार देखे रहे तो आप मन की जीजू हो तोला, हे ला वीडियो देखे रहे शॉर्ट वीडियो, तो 4 लाख या कुछ रहिसे भी ओकर व्यू हा। और बहुत सारा के ना तोर हा वीडियो मन हा बहुत ज्यादा, मतलब पुराना वीडियो मन ही एकदम ज्यादा ज्यादा व्यू गे, अब के मन ज्यादा जाए नहीं, मैं देखे हूँ चैनल ला। मोर वॉच टाइम बहुत कम है बहन, अभी नहीं, अभी 500 नहीं होए हे। अच्छा, ते भी वीडियो डालबे दी, थंबनेल बनाए कर बढ़िया। अउ दी ते भी ना तोर सब वीडियो अच्छा रहथे, जान जानी दी, लेकिन थंबनेल ना आप मन भी थोड़ा से थंबनेल अभी ज्यादा डालो नहीं ना, ओकर कारण से थंबनेल डालबे ना तो थोड़ा आदमी मन देखथे है ना, तो आप मन भी जो है थंबनेल डाले करो। अउ ना एक बात बता, वीडियो अच्छा लगथे आप मन के, बहुत अच्छा लगथे, लेकिन ना म्यूजिक बैकग्राउंड डालो नहीं आप मन हा, आप मन हा जान जानी दी भी हा अउ रूपा दीदी भी हा। म्यूजिक बैकग्राउंड डालबे ना थोड़ा अलग लगथे, कभी कभार बस डालथस देखथों दी मैं हा म्यूजिक बैकग्राउंड ला। अउ बताओ। अउ मैं ह ना म्यूजिक बैकग्राउंड मोर अब सोचत हूँ कि वही हो जाथे ना, तो दूसरा वाला डालहूँ इसे करके। काबर कि मैं ह एक आध ठोक वीडियो पुराना बस में, एक दू ठोक बस में दूसरा वाला डाले हूँ, फिर वही ला डालथों हमेशा, तो दूसरा वाला डालहूँ म्यूजिक बैकग्राउंड ला। अउ बताओ संगवारी हो, 33 झन जुड़े हो, लेकिन कोई ज़्यादा कमेंट नहीं करो। बताओ ना, है कि ना, हाँ कि ना? भाई, इसने से कमेंट मत करो, ठीक है? गर्लफ्रेंड बनाना तो भाई, जा ना ढूंढ ना भाई, ये में काबर कमेंट करते मोर वीडियो में, मोला नहीं आए। म्यूजिक डाले ला बहन, एकदम इजी है दी, VN से ही वीडियो एडिट करथस ते मोला बता रहे से एक बार। तो ना, एक बार ना यूट्यूब में देखबे वीडियो कि कैसे कैसे, मतलब मोला खुद VN से, मतलब वीडियो एडिट होथे से करके सुने रहे हो, लेकिन मोला 1% भी कोई नहीं बता रहे, कुछ भी चीज ला मोला कोई भी नहीं बताए, खुद से करथो जो भी करथो ना, थंबनेल वमनेल हर एक चीज पूरा अपन खुद से, हर चीज ला मैं अपन खुद से सीखे हूँ, मोला सामने से कोई बताए चुके हैं, एक झन भी नहीं बताए। अब एक बार बताइस हे कि ये वाला एक झन हेबे, मोर क्लासमेट लड़का, मस्त बेचारा धनेंद्र टेक्निकल एंड सीजी व्लॉग, ओ हा बता रहिस हेबे कि म्यूजिक बैकग्राउंड ला बता रहिस हेबे कि यूट्यूब से मिलही से करके, अउ ऐप के नाम भी बता रहिस हेबे, थंबनेल बनाए वाला पिक्सल लैब से करके। तो मैं अभी पिकआर्ट से ही जो है वीडियो ला एडिट करथों। तो ना मैं खुद से ही जो भी है तो सीखे हाबो, थंबनेल बनाना, वीडियो एडिट करना, हर चीज ला पूरा मैं इच्छा अकेला संगवारी यूट्यूब देख देख के। तो ना थोड़ा सा ना मेहनत करे करो, यूट्यूब ला देखे करो, है ना। यूट्यूब देखबे ना दीदी एक ठोक, जेमे म्यूजिक बैकग्राउंड कैसे डालना है VN में से करके देखबे। फिर ना अब मैं एमे बताहूँ तो आप मन ला समझ में नहीं आही, तो यूट्यूब से ही वीडियो देखबे, फिर समझ में आ जाही। उस दिन ना रानी सागर व्लॉग मन अपन 100K celebration करिस हे ना, तो इनवाइट करे रिहिस, तो सोचे रहेंव हाँ जाहूँ, पर बारिश के वजह से नहीं जा पाए, लेकिन एक व्लॉग और बन जही करके, पर पानी बस खराब कर दिस। हाँ सही, सब खराब कर। हाँ दी, मस्त व्लॉग बना रहे थे दीदी मन साथ, रानी सागर मन साथ। ओ दिन तो होइसे, ज्यादा दिन नहीं हो तो ओकर मन के 100K, मस्त जाना रहिसे। पानी कराना बहुत कुछ बर्बाद हो जाथे, दिमाग खराब हो जाथे। मस्त जा रहतिस ते एक आध ठो व्लॉग बन जातिस, अउ अच्छा खासा व्यू भी आ रहतिस। अउ बताओ। त ना म्यूजिक बैकग्राउंड लगाना एकदम ज्यादा इजी। तो एक बार आप मन देखू, अगर मतलब ऐसे बताते ना तो आप मन समझ, ऐसे बताहूँ ना मैं तो समझ में नहीं आए, तो वीडियो बस देख लो आप मन ह कि म्यूजिक बैकग्राउंड कैसे लगाथे इसे करके। अउ दी आप मन जान जानी दी, आप मन ह शायद काइनमास्टर से एडिट करथो ना वीडियो ला। अउ काइनमास्टर में शुरू शुरू में करत रहे, लेकिन मोर वाटरमार्क आ जा, वो वाला काइनमास्टर है ना, मोला मतलब करत रहे त वाटरमार्क आ जाए, अउ वो वाला बिना वाटरमार्क वाला काइनमास्टर मोर से डाउनलोड ही नहीं होथे। एक दो बार डाउनलोड करके देखे रहे हूँ, नहीं होइस ना, तहान मैं हा VN से ही करथों। अउ बताओ संगवारी हो, काकरो कमेंट ही नहीं आथे। 27 झन जुड़े, लेकिन काकरो एक झन के कमेंट नहीं आथे। तो कमेंट करे करो संगवारी, तभी मोला पता चलथे कि आप मन जुड़े हो लाइव वीडियो में। इसे करके कमेंट करहू, तब मैं जानहूँ कि ये दे संगवारी मन ह मोर व्लॉग ला, मोर लाइव वीडियो देखत हे, इसे करके। आप मन कमेंट ही नहीं करो। अउ बता संगवारी हो आप मन ह। त ना संगवारी हो, मैं हा सीजी व्लॉग रूपा दी, आप मन हावो कि चल दे, बताओ कमेंट करके अगर हो त। मौसम ल दिखाओ का संगवारी हो, आप मन अभी के बाद में दिखाऊँ। कहाँ कहाँ जुड़े संगवारी मन, कमेंट करके बताओ जल्दी से। संगवारी हो, वीडियो देखे लेकिन वीडियो लाइक नहीं करो, लाइक करे करो और कमेंट करे करो, है ना। संगवारी कमेंट करथो ना तो कमेंट के जवाब देथो तब ठीक लगथे, वरना ना। संगवारी हो, अपन ह कमेंट करथो ना, तब आप मन के कमेंट के जवाब देथो। ऐसे में अकेला अकेला का बोला समझ में नहीं आया ना, तो जल्दी से कमेंट करके बताओ अपन कहाँ कहाँ जुड़े थे। 27 झन संगवारी मन जुड़े हुए हो। राजू साहू सीजी ब्लॉग, रूपा जान, जानी दी, सुनील सिंह जी, तुलेश वर्मा। संगवारी हो, नवा संगवारी मन चैनल में जुड़े हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू और वीडियो ला अपन लाइक कर दू। और मोर व्लॉग वीडियो अपन होम टूर डाले हों ना आज, तेला जाके अपन जरूर से देख लू, है ना। मोर घर कैसे हे तेला दिखाए मैं व्लॉग के जरिया, तो ओला अपन जाके देख लू। संगवारी जल्दी जल्दी कमेंट करो, काकर कमेंट ही नहीं आथे। गुपचुप घलो लाई हे। तीनों झन के पापा। चलो संगवारी, मिलथन नया लाइव वीडियो के साथ, है ना।